जै माता दी। दर्शको, अज्ज अस जम्मू दी, खास तौर ते जम्मू कश्मीर दी अगर गल्ल करचै ते जम्मू कश्मीर दी सभनें थमां मन्नने आह्ली माता, बाह्वे आह्ली काली माता जिसी गलांदे न जम्मू दे लोक, बाह्वे आह्ली माता करियै गलांदे न। जम्मू च एह् हर दिन गै रौनकां लग्गी रौंह्दियां न। खास तौर पर अस गल्ल करचै जेकर बाह्वे नरातें दी, ते नरातें उप्पर तुस आपूं गै दिक्खी सकदे ओ, 2-2, 3-3 किलोमीटर तक साढ़ियां माता, साढ़ियां भैनां, साढ़े बजुर्ग, साढ़े भ्राऽ, साढ़े नौजवान, सारे दिक्खो किन्नी आस्था ऐ। एह् आस्था गै साढ़े जम्मू कश्मीर दी एकता दा बी परिचय दिंदी ऐ ते कन्नै साढ़े जम्मू गी इक रखदी ऐ। गलांदे न जिसलै कदें पाकिस्तान साढ़े जम्मू पर हमला करने दी सोचदा बी ऐ ते उसी एह् माता रानी आपूं गै जवाब दिंदी ऐ। बड़ी बार दिक्खेआ गेआ और सुनेआ गेआ और एह् आखेआ गेआ ऐ कि जेकर कदें पाकिस्तान दे ज्हाज इद्धर औंदे हे बम्ब सुट्टने लेई, ते इत्थै तवी बिच माता आपूं गै कंजक दा रूप लेइयै ओह् बम्ब आपे पकड़ी लैंदी ही ते उ'नेंगी छड़ा पानी गै लभदा हा। ते एह् चमत्कार ऐ इस बाह्वे आह्ली माता दा। जो बी लोक सच्चे मना कन्नै इत्थै जो किश मंगदे न, ते माता रानी उं'दी मनोकामना पूरी करदी ऐ। ते दिक्खो तुस मेरे कन्नै, में अपने कैमरामैन गी गलागा, एह् ओह् पूरी नजर मारे कि दिक्खो रौनकां किन्नियां शैल रौनकां लग्गी दियां न। एह् रौनकां साढ़े जम्मू च लगातार हर बार, हर दिन गै लग्गी रौंह्दियां, पर खास तौर पर अस गल्ल करचै जेकर नरातें दी, ते नरातें च बडलै थमां लेइयै, बडलै 4 बजे थमां लेइयै रातीं तक्कर रौनक लग्गी रौंह्दी ऐ। ना कुसै गी त्रेह् लगदी, ना कुसै गी थकावट होंदी। पर दिक्खो लोक कि'यां अपने मन मर्जी कन्नै अपने खलोते दे, ना कुसै गी भुक्ख लग्गी दी, ना कुसै गी त्रेह् लग्गी दी। गलांदे ना मातृ शक्ति, मातृ शक्ति जिद्धर बी होई जाए ते भाई फिर वाह वाह होई जंदी। तुस किन्नी देर थमां आ दे ओ? मुझे 30-35 साल हो गया। 30-35 साल। दिक्खो, एह् माता दा कमाल, 35 ब'रे होआ 'रदे न इ'नें इत्थै आंदे, ते मनोकामना पूरियां होंदियां न? हाँ जी, बिल्कुल। ते नराते च हर बारी आंदे ओ? हाँ जी, हाँ जी। जोश बरकरार ऐ, ते की निं होए, माता हर मनोकामना पूरी करदी ऐ। ते मनोकामना जित्थै पूरी होए ते हर, क्योंकि मनुष्य जेह्ड़ा, नर ऐ जेह्ड़ा, एह् दुक्खें दा भंडारा ऐ। ते फ्ही ओह् दुक्ख कट्टने आस्तै उसी कोई जगह थाह्र चाहिदी, ते फ्ही बाह्वे आह्ली माता कोलों बध के केह्ड़ी थाह्र होनी ऐ? बडलै 4 बजे शुरू होई जंदी ऐ भाई। ते हां जी, केह् नांऽ तुं'दा? मेरा नांऽ कुलजीत सिंह ऐ जी। ते किन्नी देर होई इत्थै आंदे? मैं तो बचपन तो आंदा जी इत्थै, मैं तो वैसे भी आंदा रैह्ना इत्थै। मतलब नराते होन जां नेईं होन। ओह् मिलेआ? हां, मिलेआ जी। नराते च आंदे जां अग्गें पिच्छें बी आंदे? नेईं, नेईं, अग्गें पिच्छें बी आना मैं, ऐसी गल्ल निं है, जरूर आना मैं। थुआढ़ा केह् नांऽ जी? जसवीर कौर। जसवीर जी, तुस किन्नी देर होई आंदे इत्थै? ਮੈਨੂੰ ਕਾਫੀ ਦੇਰ ਹੋ ਗਈ ਆਂਦੇ। ਹਾਂਜੀ, ਹਰ ਨਰਾਤੇ ਚ ਆਂਦੇ ਮੱਥਾ ਟੇਕਣ। नराते च गै आंदे जां? ਨਹੀਂ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਵੀ ਕਦੀ ਕਦੀ ਆ ਜਾਂਦੇ। छोटू, क्या नाम है आपका? गुरनूर सिंह। हाँ जी? गुरनूर सिंह। हाँ, हाँ, गुरनूर सिंह जी, कहाँ आए हो आप? माता रानी के मंदिर। माता रानी के मंदिर में। जय माता दी, जोर से बोल दो। जय माता दी। जय माता दी। ते एह् दिक्खो, रौनकां लग्गी दियां न चारों बक्खी। दिक्खो, सारे वलंटियर, सभनें थमां पैह्लें में गल्ल करा करदा हा कि दिक्खो, साढ़ी पुलिस कुत्थै कुत्थै अपनी हाजरी दे। पुलिस दी कमी पूरी करने लेई एह् सारे वलंटियर, दिक्खो किन्नी मनै कन्नै एह् छड़ी सेवा ऐ, एह् इं'दी सेवा ऐ। और दिक्खो किन्नी वलंटियर होइयै हर बारी। भैया, केह् नांऽ तुं'दा? सोनू जी। सोनू जी, किन्नी देर होई इत्थै, अपनी मर्जी कन्नै करदे ओ जां कुसै दी बंदिश कन्नै? सर, अपनी मर्जी कन्नै। क्या बात है, किन्नी देर होई? सर, 20-25 साल होई गे ना। क्या बात है, क्या इन्नी ते तुं'दी उम्र नहीं लग्गा दी। सर, मेरी उम्र बड़ी है, लगदी नहीं है। माता रानी दा चमत्कार है। बिल्कुल, बिल्कुल। क्या बात है। दिक्खो, एह् सारे नौजवान, दिक्खो किन्नी सख्ती कन्नै एह् इ'नें भक्तें गी थोह्ड़ा जेहा कंट्रोल करना पौंदा ऐ, की जे भक्त दे होए, फिर भक्त माता रानी दे प्यारे होंदे न ते कंट्रोल घट्ट गै होंदे न। ते एह् दिक्खो, दिक्खो, साढ़ी पुलिस निं पुज्जी सकदी उत्थै, साढ़े वलंटियर दिक्खो किन्नी वलंटियर कन्नै कम्म करा करदे न। इ'नेंगी कोई लालच निं ऐ, कोई निं ओह् तरीके दी निं ऐ कि असें कोई मिलग ना। एह् दिलों करदे तुस सेवा? हां जी, दिलों करने आं। हर बारी नरातें करदे जां रोज कोई, जि'यां संडे गी जां ट्यूसडे गी इत्थै रौनकां लगदियां न माता दियां ज्यादा? मैं इस बारी आया सेवा करने। क्या बात है, वाह जी। जनाब, कुत्थों आए? ये जम्मू से ही। जम्मू थमां। हाँ। ते पहली बारी आए जां पहले भी आंदे? नहीं, पहले भी आते हैं। किन्नी देर होई आंदे? तो कभी जैसे टाइम लगता है तो। क्या बात है। ते माता रानी जी पूरी आस्था है। बिल्कुल जी, बिल्कुल, बिल्कुल। छोटू, केह् नांऽ तेरा? गोकुल। गोकुल। गोकुल, कनेहा लग्गा दा इत्थै माता दे दर्शन? मजा आ रहा है ऐसे, माता की रौनक लगी है। सुबह भी आते हैं हम 4 बजे। देखो जी, देखो रौनकां माता दियां चारों तरफ, इद्धरों जा दे न, उद्धरों आ दे न। वाह, एह् दिक्खो साढ़े युवा, एह् बच्चे दिक्खो, इ'नेंगी बी आस्था माता रानी, और दिक्खो इ'नें वस्त्र बी माता रानी दे कलर आह्ले पाए दे न। जय माता दी बोलो। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। जै माता दी, जै माता दी, जै माता दी। ते में गल्ल करा करदा हा कि जित्थै पुलिस दी कमी होई जाए ते एह् साढ़े नौजवान वलंटियर एह् पूरी कमी पूरी करदे न, की जे इ'नें अपनी यथाशक्ति अपने मनै कन्नै इत्थै हाजरी लांदे न। ओह् बड़े खुशनसीब न कि दिक्खो, हर नराते च, हर ऐतवार, हर मंगलवार एह् अपने मनै कन्नै इत्थै आइयै सेवा करदे न। ते दिक्खो, में चाह्न्नां कैमरामैन साढ़े इद्धर बी, साढ़े जेह्ड़े वलंटियर न, उं'दे उप्पर बी कैमरामैन, कि दिक्खो किन्नी मुस्तैदी कन्नै, किन्नी अपने मनै कन्नै पूरा कंट्रोल इ'नें रक्खे दा। ते एल्लै रातीं दे 9 बज्जा 'रदे न ते दिक्खो, कोई पता गै निं ऐ इत्थै लोकें गी, रातीं दे 9 न जां बडलै दे 9 न, दिनै दे 9 न जां भई रातीं दे 9, कोई कुसै गी निं पता। दिक्खो, भुल्ली गेदे लोक कि एल्लै समें केह् होआ दा। एह् जम्मू कश्मीर च केईं लोक गलांदे न कि हालात ठीक निं ऐ जम्मू कश्मीर च, कि रातीं दे बाह्र साढ़ियां धियां भैनां जां बाह्र निकलना बड़ा गै मुश्कल ऐ। पर एह् नज़ारा दिक्खियै पूरे हिंदुस्तान गी इक मैसेज जा 'रदा ऐ कि दिक्खो किन्नी शांति ऐ साढ़े जम्मू कश्मीर च, और खास तौर पर जम्मू च, जित्थै माता दी रौनकां लग्गी। माता दी, जै माता दी। जै माता दी। माता जी, किन्नी उम्र होई दी? साल ऐ। 85 साल। 85 साल उम्र होई दी, किन्ने ब'रे होई गे इत्थै आंदे? इत्थै हर बारी औन्ने आं। वाह, वाह, मतलब मिगी लग्गा दा 50 साल होई गे तुसें इत्थै आंदे। हां, स्हेई गल्ल ऐ। दिक्खो जी, किन्नी लगन ऐ, 50 ब'रे होई गे न इ'नें इत्थै आंदे। केह् नांऽ तुं'दा? मेरा नांऽ विजय कुमार जी। विजय कुमार जी, हां जी। किन्नी देर होई इत्थै आंदे? मिगी घट्ट घट्ट 55 साल होए मां दरबार च आंदे। जदूं एह् ना बागे बाहू बने दा हा ते ना तवियें दे बिच्चों आंदे हे अस। क्या बात। हां जी, गुज्जर नगर चों आंदे हे, कक्ख निं होंदा इत्थै। पैदल? पैदल आंदे हे। क्या बात है, तां ओह्दा नांऽ बावे आह्ली गली। बावे आह्ली दा। उ'नें माता रानी ने मिगी 22 सालें बाद पुत्तर दित्ता। हून लोकें आखदे पोतरा, दोतरा, हैं? अच्छा, एह् 22 साल बाद दित्ता मुड़ा। किन्ना कमाल ऐ माता रानी कि की निं आस थ्होए। माता रानी पुत्तर बी दिंदी ऐ, धन बी दिंदी ऐ, दौलत बी दिंदी ऐ, ते धन दौलत दिंदी ऐ, ते तां दिक्खो रौनकां लग्गी दियां न, किन्नी दुनिया अपनी आस्था कन्नै गै आ दी ऐ। केईं दिक्खो, जि'यां तुसें में हून किश द्रिश्श दस्सेआ कि 50 ब'रे होई गे न लोकें गी इत्थै आंदे, ते माता होर जि'यां गल्ल गला दियां हियां कि उं'दी 87 साल उम्र होआ दी ऐ, ते उ'नेंगी बी 50 ब'रे कोला ज्यादा होई गे न। ते भाई दिक्खो, एह् आस्था न।